हमनी के भोजपुरी भाषा के रहे वाला है जा। अब भोजपुरी भाषा एक ऐसा भाषा है कि दुनिया के कई देश में अपन परचम के फहरैले बा लहरैले बा। हमनी के भोजपुरी भाषा के माध्यम से जो चैत के आनंद ले रहल बनी जा। आज चैत के साथ साथ हमनी के जो अनुलोम विलोम के अभ्यास करतनी जा, हमनी के शरीर के जगा रहल बा और शरीर के रोम रोम के अंदर जो बीमारी बा, जो विकार बा, वो प्राण वायु के माध्यम से बाहर निकल रहल बा। तो भाई हमनी के भगवान सूर्य और भगवान हमनी के पीछे शंकर जी के भी मंदिर बा, धरती माँ के गोद में बैठल बानी जा। आइया जो दिव्य आत्मा के जो मंडली लागल बही जा, ये मंडली के माध्यम से हमनी के चैता के आनंद ले रहल बानी जा। तो भाई चैता के आनंद के साथ अनुलोम विलोम का अभ्यास हमनी के प्रारंभ करते जा। तो भाई शुरू करो। भूमि